ते कैसे गिर गए बे? गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह सुबह ला अपन निकल गए फुल एनर्जी के साथ में सीता टोड़े बर। आज तो देख सकते हो छीत वीत कहीं नहीं हो है, मस्त नॉर्मल है आज। मौसम पूरा साफ है आज। पूरा दिखाबो आप मन ला, छीता दिखाबो कैसे पाके रहथे, किस प्रकार से दिखथे पके में और पेड़ में लटके हुए। ये हमारे एक खिलाड़ी अंदर पहुंच चुके हैं और अपन बाहर से देखत जाबो इसे। देखो कुछ इस प्रकार से लगे हुए हैं सीताफल मन ह। एकर के फर मन तो छोटे छोटे है, अंदर से आप मन ला दिखाबो बड़े वाला फल। तो पहला सीताफल मिल गए पक्का वाला। देखो ये वाला है पक्के पेड़ के पकल। देखो ये वाला भी पक गए है। तो अभी टोड़बो एक ठो बहुत बड़े असन छीता, जो कि यहाँ दे लगे हुए है। तो एला देखथन, पक गए है तो इसे भी देख सकते हो कुछ इस प्रकार से है, जो हाथ में आवत भी नहीं है। तो अभी चढ़ेन अपन ऊपर बड़े वाला। तो गाइस, पूरा बाड़ी छान मारे के बाद कुछ इतना कन सीताफल होइस, जो कि छोटे बड़े सब मिक्स है। चलथन अपन मन घर और फिलहाल आज जाबो थनौद गांव दुर्गा मूर्ति देखे ला। तो वीडियो आप मन ला दूसरे पार्ट में मिलही। एकर पहली भी आ सकत है, एकर बाद भी आ सकत है, वो आप मन ला संकेत मिल जही। का बात है, सुबह सुबह भारी अंग काकर रोटी जमात हस गा? दवाई खाबे कहिके? त आन दिन तो ते बिना ये रोटी के दवाई खा दे। आज कैसे मन बदल गए? बने लगिस आज? पिरातेच हे। चल कोई बात नहीं, धीरे धीरे सब ठीक हो जाही बाबा, चंगा हो जाबे तान फुल कॉमेडी वीडियो लाबो तो, ठीक है? भागे बर देखा तो कवा दे रोटी मांगत हे। ई कर बांध दे, हो। खाली उहाँ बंधाय रही त पीछू पीछू आए, जे डहन जाओ ते डहन। बुला, बुला रे गुल्लू, जल्दी। नहीं आवत हे। कहाँ वो अपन संगवारी मन सब बिजी हो गए बे ओदे। हव। रहन दे, अब खेलन दे। अउ नहा डरे रे? कहाँ जाते तुमन बे? हैं? हमर नाना घर जाबो। वाह दे रे। ते कैसे गिर गए बे? अब भागित राम। कौन गांव जात हो रे? नाना घर। काबर बे? बस में। काबर जात हो? जाबो नहीं त कपड़ा लाए बर, नवा नवा तो कपड़ा। तुम्हारा कपड़ा नहीं है रे? तो नानी ल का कबे जाबे त? नानी मोर बर नवा कपड़ा लेहूं क्यों? वो तो साले त तोर का पैसा नहीं है कि तबे? तो तोर पैसा कहाँ है? हैं? मोर पैसा तो हमार घर है। हाँ, त तोर पैसा के लाबे, मोर बर लेबे तोर पैसा का है? हाँ। हाँ। कैसन वाला लेबे? लाल वाली, इसमें, लाल वाला? इसमें, इसमें। हाँ। हम तो मार देबो गचका, गचका। कौन लाबे? भूत मन ला। भूत नहीं बे, राक्षस ला। राक्षस ला कैसे मारबे? गद ले, गदम दी ना, पड़ाक से गिरबे ते। राक्षस तो ऐसे राक्षस बने, ओखर कर बजरंग हवे, बजरंग। का बजरंग हवे? गदा हवे, ओखर कर मार हे, भूत मन ला मारथे। कौन है, राक्षस है? वाह। का मैं ऐसे बोंगे ही तोला त्रिशूल में ऐसे, ऐसे। वैसे गदा गिरे पड़ही। साले मोला मार रे, गुल्लू साले। कोन मारबे बे? राक्षस तरा। हाँ, ऐसे का। तो चलो गाइस, आज तो बहुत सारा काम हो जी, ऐसे लगत हे, जेकर वजह से अपन करथन अभी स्केच ला कंप्लीट, जोकर आउटलाइन ला दे देथन अभी फिलहाल कंप्लीट कर देथन आउटलाइन, फिर सीधा डायरेक्ट वीडियो बनाबो और ड्राइंग में भिड़बो। तो चलो अभी बैठे बैठे बन गए आउटलाइन कंप्लीट कर रहा हूँ मैं, हाँ, जो दुर्गा मैया के जो मूर्ति बनावत हे एक जन लइका है नान चुखा, तो ओला आप मन वीडियो में देखो। और फिलहाल अभी रूम में धुआं भर के धुआं धुआं हो गए हैं, तो फिलहाल अपन नहा के आथन और फिर तैयार होथन। रखो, ये खाए अभी। तुम्हार तो गैस जर गे हे बे, हाथ रे। हैं? ले जा रे, नमा। जर गे। एला लेके जाओ का, हमार घर खाना बनाए बर नहीं है। वो थारी मन ला बगरा दे, मैं फोटो खींचा सब। ए दे। बगरा ना रे। गिलास उलास सब ला बगरा। बगरा। वैसने कौन बगराथे बे? बगरा का आदत पूरा एती एती कर देथे। एला मैं लेके जाऊँ का गैस ला, हमर घर के गैस सिरा गे। हैं? अलग अलग रखना रे। तो अभी अपन मन ह हो गए हैं नहा खोर के रेडी और फिलहाल अपन बकरी देखे ल जात हन बेंदरा भालू के, ताकि मत पहुँचे रहे, छीताफल हे बहुत सारा। का बनात हस जी नरसिंह दाऊ? बाहरी बना भैया। वैसे तो बेंदरा अभी नहीं दिखत हे, हाँ, पूरा खाली लगत हे, काबर आसपास में नहीं चीखी पारत सुनाई समझ आ जतिस। दिल खोल के दिल खुश कर देने वाले बात कही दिसे, जा ते मूंग दाल ला खाबो ऐसे कहिके, त फिर खवात बबा ह त लाथन अउ खाबी ले आहन मूंग दाल लेके। एले इसने बीच बीच में खुश कर दे कर मोला, है नी, मजा आ जाथे। तो खाथन फिर डायरेक्ट निकलबो अपन मन ह थनौद। ये गांव में देख सकते हो कि इस प्रकार से बिजली के तार लमई चलत हे। यहाँ से पूरा काम चलते हुए, ऐसे पूरा लगे हुए हे। ये डहन खंभा उम्बा म चढ़े, ओकर जनरेटर लगही शायद।